हाँ। 12 बरस में 10 रोज कमी। 12 बरस में 10 रोज कमी है ये। हेलो ग्रामी मंडली, ग्रामी मंडली, सुसार लागते मुंडो नहीं थे। आवे ज्यादा नीतीश, आवो, जल्दी आवो, क्या मुंडो नहीं थे। आहो भगवान, मरर जी। हाँ। बात कीजिए, जल्दी बताबियो हमरा। सुन है, की कहै छै, सुनलक कि नहीं? पूछिए रहले ये बात कथी छै, बता दह। दुल्हीन, आज देख लियो, पोपीपुर नगर के हितमान समाज, मरर मंजन सब आबि के यहाँ के द्वार पर बैठल ये। बैठल ये। सभा लगे के। हे दुल्हीन, आ यहाँ के स्वामी के नाम से दुल्हीन सात मान के कुश के कुशुत्तर बने लगिए, वह कुश के कुशुत्तर में अग्निदान यही के हाथ से लिखे है। बुझै छै क्रियाक्रम अग्निदान? नहीं मरर बाबा। अग्निदान नहि बुझै छियै? हाँ, बुझै छियै मरर बाबा। बुझै छै हो? ककरा कहै छै दुल्हीन? मरार जी, जे शादी बियाह मरुआ में दान होइए, ओकरे ने अग्निदान कहिए बाबा। नहीं दुल्हीन, बियाह में जे दान होइ छै ओ कन्यादान होइ छै आ अग्निदान दाह संस्कार वाला दान होइए, जेमे अग्नि दए के संस्कार करल जाइ छै, ओकरे अग्निदान कहिए। आ मरर जी। दुल्हीन। हाँ। पीर कुटै लए जानै छियै? पीर कुटै लए? नहीं मरर जी। ध्यान से सुनू। आहो भगवान। यहाँ सिखियो लेबै अबरिये। हे दुल्हीन, एहे भरल सभा में ई जे रंगीन वस्त्र पहनने छै, ई बस के खोलवा देता। सफेद वस्त्र पहनने के, हे हे हाथ के लाही चूड़ी फोड़ के, वना ने मानब, जोर जबरदस्ती क्या के तोरा शीत के सिंदूर के धुआ के घाट पर ले जाके तोरा हाथ से कुश के पुष्पोत्तर में अग्निदान करैता है। आय मारर जी, आय बिसरल सो बात। रोने धोने से नहीं हाथ की। आजू याद आयते एलियै। क्रियाक्रम करैये पड़त, रोने से कुछ नहीं है। एयते ए ए बा आइयो। आगे माँ माइयो। हे गे चुप कर न हे गे दुल्हन वाली। हे हे। हे गे देख दांत लाग गेल हे गे, हे गे दांत लागल हे गे, हे गे हे हे। हे गे सुनीता। हे रे कोढ़िया, क्या बाप बाप करे छी रे? ए हो बाप मर जे, हे गे सुनीता दे के बोला पहिला के सुनीता गे? हे गे पान ने आ गे। हे गे नाक मुन हे गे, हे गे नाक मुन हे गे, नाक मुन हे गे। हे दुल्हन हे। नाक मुन, नाक मुन। हे दुल्हन। हे बा अभी मर जे दियो। दुल्हन हे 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 दुल्हन। अम्मा। क्या कानै छो? माँ गे। हाँ। पोपी नगरी के बाबू भैया। हाँ बोला ने। माँ बहन सब द्वार पर भीड़ लगैने छ। कहलको की कहलकै हे? आज तोरा स्वामी के नाम से कुछ पुत्र बना ले लिया। हाँ। वही कुछ पुत्र के सरहा घाट पर ला जा। हाँ बोला ने। एहे रंगीन साड़ी उतार के हाँ। सादा वस्त्र पहिरा देतही। देतई नयो। तू नहीं काना दुल्हन। सीत के सिंदूर जोर जबरदस्ती धो देतई। नहीं देबे धुए ले दुल्हन, तू नहीं काना। क्या ना क्या या कता पई। जा। हे हे। एगे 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 चुप कर न हे गे बुढ़िया। एगे कोने गेली गे? समरे चल रे कोले गेली गे? गे हे। एगे चुप कर, एगे चुप कर। सुपन है गे सुनीता, एगे पान ने आ गे। मर जेते काने। हे गे चुपन है हे दुल्हन। माँ। की भेल है? माँ गे। हाँ बोलो ने। केना खे धैर्य बान्ह पई के। तोरा कहै छ ने चुप रहे, हमे छियै ने। हमर बाबा से पूछ लै छियै। दुल्हन, तू कथी लेते कानै छो हो? चुप ने। मरर जी, तू की हमरा पुतोह के कहि देलहु जे हमर पुतोह हेते कानै छै? तोहर पुतोह ओहिने अजबार काने छै। की कहलहो? तोहर पुतोह ओहिने अजबार काने छै। मरर जी, हमर पुतोह बताह छै जे अजबारे कानै छै? हाँ। जब तक तू कुछ कहलहो ने तो पुतोह हमर कानलै केना के? अच्छा सुन, ओकरा एतने टा कहलिए दुल्हीन, यहाँ के स्वामी जे 12 बरस कलनी वनवास गेल, ओ घूर के एले कि नहीं एले? एगो ओतबे में हेब देखनी देख उठा उठा पटके छो। मरर जी, जब तू हमरा से पूछ लेलहो कि तोहर बेटा एलो कि नहीं एलो, तो हमरा पुतोह के तू ई बात कथी ले पूछलहो? मर तो तोहर बेटा रहियो, ओकर स्वामी छै तो ओकरा नहीं पूछबै? मरर जी हो, देखो कते कान रहले ये। तू ई बात के हमर पुतोह बीमार भए से तू लग एगे एगे चुप कर, एगे चुप चुप कर। नहीं हे हे, चुप नहीं। मर जे तो लेत रहिए। चुप न, तोरा कहै छ ने चुप। एगो बात जान ले, जते बढ़िया तोरा दुल्हन मिललो यार। अरे चुप लगा। क्या तू हर बात बोलू बड़े वाला रे? जतेक सुंदर तोरा दुल्हन मिललो, एक कलयुग में नहीं मिलते फिर कोनो माय सास के नहीं। दुल्हन चुप नहीं। मरर जी, हाँ। के तोरा ई पोपीपुर नंद ग्राम के मरर बना देलको? मरर तो ही बनल कि हित बन समाज बनल के? तोरा ई पोपीपुर नंद ग्राम के मरर तो बना देलको बेटा, लेकिन तोरा पास ज्ञान नहीं छौ। भने सुनी, ज्ञान नहीं छै? तोरे ज्ञान से हम चले छियै की? सही बात कहै छै बेटा। तू क्या कहली, ज्ञान नहीं छै गे? तोरा ई बात लागै छ ने, लेकिन मरर जी, अगर तू कोनो औरत के कहबो कि तोहर घर वाला मर गेला, बोलो तोरा की सब करता? अच्छा छोड़, एते बात के छोड़ यार, करना की छो? मरर जी। एगो एगो गप कहै छौ सुनी, तोरा या तोरा दुल्हन के संसार के लोग नहीं देखले जे कते नौटंकी करै छै। हे रे हे सुन जे पता बात न कर बुझली ने कनता हेतै घा चिल्लेतै जोर से माय रे हमरा माय एहन कन्या एहन सास फेर ककरो नहि देतै भगवान। मरर जी है ने सुनी ने? हाँ। तोरा तोरा कन्या के लोग नहीं देखलकै ये? किया देखते रे? अरे किया देखते? लीला लगा रहलो ये। हाँ मरर जी। हाँ बोल ने। हे हो तो हरे जे घर में मरार जी। बेटिया हो तहुआ न बाबुआ। उ सबके घर में छे, तकरा घर में नहीं छे बेटी पुतो। बेटिया हो तहुआ मरार जी। हाय तमारा रजी हो पोपी हो जाना नगा रमले राम। किया? एने सुन। तोरा गुमान छौ जे हमरा पुतोह छै। अगे गुमान के बात में सुनही ने। हाँ बोल ले। एगो पुतोह छौ त एते गुमान छौ, हमरा घर में 5 गो कन्या बसै छै। तोरा 17 गो छौ, हमरा जरूरी छै। हैं? त तू केना कहै छी कि हमरा पुतोह के की कह देलक? तू किया हमरा पुतोह के कह देलहो कि तोहर घर वाला कतऽ चलि गेलौ? तोरा पुतोह के कुछ न कहलियौ, ओहि नहीं काने छौ। अजबरे काने छौ। अजबरे। तू देखलो हमरा दुल्हन के? मर देखेबी तब न देखबे, हम अपने से देख लेबै। तू जल्दी से देख ले, हमरा द्वार पर से चलि जा। अच्छा ठीक छै, देखा। हे की गे? की? दुल्हन के देखा दही मगर जी के। ए गे दादी। हाँ। एते दिन से जे दुल्हन एलो त दुल्हने के देखबै छी बार बार। तब की करबै? दुल्हने के नहि देखबै छी बार बार। हाँ। आइ तोरा देखबै छियौ बैठ। अगे हमरा की देखते लोग गे? बैठी ने। दुल्हन के देखा। अगे हमरा की देखते? दुल्हन के देखा न दही। देखलो मरर जी? बारे पुतो तो तोर बड़ा बढ़िया छै। पढ़लो लिखल छौ? आय? तोरा पता छ ने कि केकर पुतोह छियै? कुछो हो लेकिन तू पुतोह तू चुन के के लिए। मरर जी। हाँ। एको गो टका तिलक नहीं लेलिए, दहेज नहीं लेलिए बेटा। साफे न? नहीं बाबू। अच्छा ठीक छै, हमें तो देख नहीं लेलियो। की गे भूल गेली? हैं? आबे कर लीला देखो हे रे, कथी छै रे? भूल न गेली? कथी भूल जेबै? एगो कते हो एगो कसे हो। से तू की कहली हमरा जे एगो कते हो एगो कसे हो कर लियो? मने सठा देली के बचलो छै। बेटा तोरा पता होना चाहिए कि खाए वाला चीज सठै है, देखे वाला चीज नहीं सठै छै बेटा। वएह ने कहै छौ जे पुतोह के हमरा नहीं देखैली, कहै छी देख लेलो देख लेलो। अरे एते गोरे देखे रहे, तू नहीं देखली? अब ले देखेबी जकरा सएह ने देखतौ, आ हमरा अलग से देखेबी तबे ने देखबौ। अरे तोरा दुल्हन देखे के बड़ा शौक छौ। हाँ। तो दुल्हन ले तू की से लए के एलही? की कहली? तोरा बड़ा शौक छौ दुल्हन देखे के, शौक दुल्हन नहि ले तू की से लए के एलही? अब ले आहो। हे गे, कोई कन्या देखे जाइ छै तऽ अपना मन से लए जाइ छै, जे मन होइ छै से लए जाइ छै, आ कहि नहि दै छै हे हमरा कन्या के देखे ले तऽ फलाना चीज लए के अइहऽ। ई सब चीज बोलल जाइ छै गे? लेकिन तोरा सनक छौड़ा सुन नहि ने। आबै छै देखै ले। आ जब तू कहि देली की से लए के लिए तऽ सुनिए ले, हमहूँ की से तोरा दुल्हन ले देखे ले लए के लिए। सुनही, तोरा दुल्हन ले कलकतिया साड़ी आ तोरा ले कान के बाली। रे कोढ़िया, हम दुल्हन छै जे हमार बाली लाबलियै। अरे तू देख ले या चल जो अपन एगे इहो छोड़ा के देखा दही। ठीक छै। अरे आ देखा लगे। अरे अरे की करे? हमरा 4 गो आँखि छियै। देखलही? बाप रे बाप, कोन खेत से उठा के लाबली? ओतऽ पिछवाड़ी वाला खेत में रहे। तो एक बात कहै छौ, आँय? ई खेत के चीज छियै। वएह ने कहै छियौ, ई तऽ लागै छौ साक्षात काली माय रहे। फर कोढ़िए हम क्या काली माय रहते रे? ए गे ठीके तऽ कहै छौ, भगवान के नाम ले छौ। भगवान के नाम ले छै। ए गे कहै छौ साक्षात लक्ष्मी रहे, काली लक्ष्मी नहि होइ छै, देवी रूप छियौ। ठीक कहै छी बेटा। ए गे, गारि किया देलही? ए गे, हाँ। तोरा काली माय देख के गुस्सा उठे छौ? किया गे, किया गुस्सा उठते? अच्छा, हे गे बड़की में पढ़लो लिखल दुल्हन छो गे? हाँ रे, पढ़ल लिखल छै। तें गला में मिल रहलो ये तक सुनी की कहै छै। हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जित। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करी हो, हम मरर बाबा से बात कर ले छियै।